जय सरना। जय सरना। जय धर्मेस। जय धर्मेस। एन चितरंजन उराँव। इन्ना नम्है समाज नू एकासे चाला आयो झंडा के रूप नू एथरआ गे लगी और प्रकट मनर की नम्है शक्तिन, तंग्है शक्तिन एदा लगी रई कि नीम आदिवासी छोटा मला, बहुत कोहा हिकदर। से लेखम इन्ना चाला आयोन विश्वास नंजकन ती एन्देर फायदा मनी और एन्देर लाभ मना लगी रई। आद अक्कुन नम्है धर्म बहिन आद खुद अपना परिचय तेंगो, और एन्देर फायदा मनी आदिन तेंगो। नीन तेंगा में, निंग्है एन्देर नामे हिको और निंग्है एन्देर फायदा मनी। एंग्है पद्दा हिको गुडगुड जड्डी, एंग्है नामे हिको संतोषी उराँव। और एन इसन चाला आयो गुसन गच्छरका चिकन। एंग्है ओन्टा बबुस रअदस कोहास और तीन झन मइया मइया तले और मा मना लगियर बबुर, हन इसन गच्छरका हन बबुस इदा मंजस। तो नेखा एड़पा नू बरचकी रई आसिन चाहोन कि निंग्है एड़पा नू जो सरना झंडा गड़चकादर और इन्ना एकासे गथिस मंजा और एकासे कृपा मना लगी, अगर नीन अपना परिचय तेंगा। एंग्है नामे हिके बंधु उराँव और एन करीब शुरू शुरू जैसे शुरू मंजा प्रार्थना सभा तब ती स्टार्ट नंजकन और चाला आयो कृपा तुरु अक्कुन एंग्है एड़पा नू ऐसन ऐसन काम हूँ शुरू मना हेलरकी रई कि मा मंजका चीज एंग्है सामने एथरआ लगी। और जैसे ऐसन नीकिम भी बरनर और इन्द्रिम चीज हूँ गछरनर आद हुरमी पूर्ति मनी। जैसे गुड़गुड़ जड्डिन ता मइय्याँ बरचा इसन और गछरा और अदिगे साल भर बरआ गे अदिगे नजर नू बबुस एथरस। चाला आयो गही दोवा तुरु अकय खुश मंजा और उल्ला धरचा कि एन संचार उल्ला बरआ लगदन दा धरम बाबा कि तनी कुना बबुस गही नामे करन हूँ ननोत और अभी खियान पियन इसन मनो बअर की एन हूँ बहुत खुश मंजकन। चाल एंग्है एड़पा जिते भी बरनर आर अक्कुन इसन खुशी हँसी रअनर, हर पद्दन ती बरनर करीब निंगला गे छंतर इतरा खेल गाँव तरतर हूँ बरनर। यानी कि चौगुर्दे बरनर कुछ बहुत ना बरनर, यानी कि अन्नु हूँ आर होरमर खुश रअनर। और जैसे एंग्है नजर में एथरआ लगी, तेन हूँ आयो गुस्ती दोवा नेदन कि एंग्है हेद्दे जिते मनवा ख़द्दर बरनर, आर गे सुख शांति चिआ नेका और धीरे धीरे आगे बढ़रआ नेका और बढ़तेम रअना चाही कि नम्है समाज नू थोड़ा सा भी कंट्रोल मनी काली तो अपने रास्ता साफ मनते मनी आगे बढ़ते बढ़ना। एन तो ज्यादा कुमाबोन। तो निंग्है मोबाइल नंबर चिआ नीन, है ना? निंग्है मोबाइल नंबर चिआ ताकि आलर संपर्क मना सकना निंगा से। कि चाला आयो निंगा से बरचका के बाद में एन्दरा कृपा मना लगी तो और भी आलर संपर्क मना बेद्दो। ठीक है? एंग्है मोबाइल नंबर 7645978307। तो ईस गही मोबाइल नंबर हिको, निमा गे संपर्क नना तुक्का लगी या लग्गा लगी कि सचमुच एंगा गे चाला आयो मइय्याँ विश्वास रई और एन इन्ना कृपा गुट्ठी मल मना लगी आर जरूर संपर्क ननके। तो इसन ओक्कनर आर अपना परिचय तेंगोर, एका एका पद्दन ता रअनर। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे मंजू उराँव, एंग्है पद्दा गही नामे तिगरा बुचिराड़ी। जय धर्मेस। जय धर्मेस, एंग्है नामे हिको रंजीत उराँव, एंग्है पद्दा बंजला पुघट्टोली। जय धर्म, एंग्है नामे हिको बिमल उराँव, एंग्है पद्दा हिको नगरा। जय धर्म। जय धर्मेस, जय चाला, एंग्है नामे सी खलको हिके, एन कंजियन तनी हिकदन, फिलहाल राँची नू रअदन। जय धर्मे, एंग्है पद्दा हिको गड़मी, एंग्है नामे हिको बिरसी, और धर्मेस और आयंग ही देन और कृपा हिको कि एंगन जैसे भी एन आयंगन हाथ जोड़चकन और अदिन याद नंजकन और एकासे पुकार नंजकन अन्नेम बरचा एंग्है दिल नू बरचा, दिमाग नू बरचा, आत्मा नू बरचा, ओंठ नू, ठोर नू बरचा, ख़ेड़ ख़ेक्खन सरा चीज नू आयो बरचा दल लटकिया और एकासे उल्ला माख़ा बोलआ हेलरा और चली नीन जगरूक मंजा। जैसे भी इन्ना मानु ख़द्दर इन्ना मांग ननालनर अन्ने लेखा मानु ख़द्दर गही इन्ना मानिम अचरा निंदा लगी, कोइछा निंदा लगी, दिल्ला निंदा लगी, दिमागन आगे बढ़बआ लगी। अन्ने लेखम इन्ना मनी नेका होरमर गही चालन, होरमर गही चलिन, होरमर गही जिया नू और काया नू बरई नेका और होरमर गे इन्ना दव दव लूरन बुद्धिन तिंगी नेका और होरमरिन आगे बढ़ाबई नेका। एन इवंदन तिम होरमरिन जय धर्म नंदन और आयन ती दव आशीर्वाद नेतन। तो ई बाबूस दिम हिकदस और ईस गही नामे एन्दरा उइकदर मइय्याँ? धर्मेस। धर्मेस, ईस गही नामे उइका रई। तो इन्ना लेखा कृपा मना लगी रई तो विश्वास नना और चाला आयो सन हेद्दे बरा हुरमी चीज मनो। एन इन्ना बार बार बआलदन कि चाला नू विश्वास नना, चाला नू बरा हुरमी चीज ख़क्खरो कालो। जय धर्मे।